अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं वकार अहमद और आप देख रहे हैं माइंड मैटर्स। बात करेंगे इनर स्पीच पर। और जॉन एलिया का बड़ा खूबसूरत शेर है कि खुद कलामी में कोई वहशत है, कोई दुश्मन हो रूबरू जैसे। तो क्या ये जो आपके रूबरू होता है, जिससे आप कलाम करते हैं, ये आपका दुश्मन होता है? और क्या खुद कलामी जो है ये वहशत है? बात करेंगे इनर स्पीच पे। बात करेंगे इस मौजू पर कि अपने आप से जो गुफ्तगू करना है या अपने आप से जो बात करना है, ये क्या मुस्बत रवैया है या मनफी रवैया है? अपने आप से बात करने को इनर स्पीच कहते हैं। और इनर स्पीच जो है ये बड़ी वर्बल काइंड होती है, मतलब इसमें थॉट्स होती हैं लेकिन इसमें कोई इमेजरी नहीं होती, कोई शक्ल नहीं होती। जब भी आप सोचिए, जब भी आप अपने आप से गुफ्तगू करते हैं तो वो वर्बल होती है, उसमें कोई शक्ल नहीं होती। आप अपने आप से गुफ्तगू करते हैं, प्लानिंग करते हैं, मनसूबाबंदी करते हैं, एंगर शो करते हैं, अपने आप को क्रिटिसाइज करते हैं। और जब आप ट्रैफिक में जा रहे होते हैं तो मुख्तलिफ लोगों पे मुख्तलिफ जो कमेंट्स हैं वो अपने आप से पास करते हैं। ये तमाम चीज़ें जो हैं वो खुद कलामी की इकसाम है। लेकिन क्या खुद कलामी जो है वो एक नॉर्मल रवैया है? अब हमने देखते हैं कि खुद कलामी जो है उसमें दो तर्ज की खुद कलामियाँ बहुत नुमायाँ हैं। एक तो है कि बहुत कम लोग आपने ऐसे देखे होंगे जो कि अपने आप से गुफ्तगू करते हैं और लाउड गुफ्तगू करते हैं, लाउड थिंकिंग, यानी वो जो भी अपने आप से बात कर रहे होते हैं वो आप सुन रहे होते हैं। तो उसको इस चीज़ को आप कह सकते हैं कि कॉन्शियस कंट्रोल कम होने की वजह से इस सिचुएशन या इस फिनोमेना पे तो वो ज़रा लाउड गुफ्तगू करते हैं। और दूसरे जो हैं, जो मेजॉरिटी है वो अपने अंदर ही गुफ्तगू करती है। लेकिन क्या ये एक मस्बत रवैया है? इसके लिए सबसे पहले हमें बच्चों को देखना होगा, क्योंकि बहुत सारी ऐसी चीज़ें जो हैं, बहुत सारी ऐसी तहकीकात जो हैं जो कि इंसानों पे की गई, तो उसकी जो आइडियल एक फॉर्म है, ये बचपन में जो डेवलपमेंटल फेजेस हैं वहाँ पे जब हम देखते हैं तो बहुत सारे सवालों के हमें जवाबात मिल जाते हैं। उसमें जब हम बच्चों को देखते हैं तो हम देखते हैं कि वो जब खेल रहे होते हैं तो वो खुद कलामी कर रहे होते हैं, और उनकी खुद कलामी जो है वो लाउड होती है, ऊंची होती है, वो आप सुन सकते हैं। और वो घंटों के हिसाब से अपने आप से बात करते रहते हैं। रशियन एक साइकोलॉजिस्ट हैं वेगोस्की, जिन्होंने बेसिकली सबसे पहले डेवलपमेंटल फेजेस में इस फिनोमेना को स्टडी किया और उन्होंने इसको बिल्कुल नॉर्मल करार दिया। बल्कि उन्होंने ये कहा कि ये डेवलपमेंटल के लिए बहुत ज़्यादा ज़रूरी है, और आने वाले जो मामलात होते हैं या आने वाली ज़िंदगी जो होती है उसमें जो चैलेंजेस हैं उसमें बच्चा यहाँ पे अपने आप को बहुत बेहतर तरीके से सीखता है और उन चैलेंजेस से कैसे नबर्द आजमा होता है। नेचर बेसिकली इस मरहले पे उसकी तरबियत कर रही होती है। बिल्कुल इसी तरह जब आप बड़े होते हैं तो थोड़ा सा फ़र्क ये आ जाता है कि जब बच्चा होता है उसका वो कॉन्शियस कंट्रोल उस चीज़ पे नहीं होता है, इस फिनोमेना पे, तो वो ऊंची आवाज़ में बोल रहा होता है, अपने आप से बात कर रहा होता है। लेकिन जब आप बड़े होते हैं तो आपके कॉन्शियस कंट्रोल होता है, और सोशली जब भी आप किसी जगह भी बैठे हों या कहीं पे भी, इवन आप अकेले भी हों, तो वो जो गुफ्तगू आप अपने अंदर करते हैं, अपने आप से करते हैं, वो लाउड नहीं करते, अपने आप से गुफ्तगू करते हैं। सो अब इस तरफ आते हैं कि क्या ये एक नॉर्मल रवैया है? ये बिल्कुल एक नॉर्मल रवैया है। उसमें बहुत सारे फ़वायद हैं। इसमें एक फ़ायदा तो ये है कि आप अपने मोटिवेशनल स्पीकर खुद होते हैं, आप अपने आप को मोटिवेशन देते हैं। दूसरा, आपकी मेमोरी के लिए बहुत अच्छा होता है, क्योंकि आप बार बार रिहर्सल करते हैं, बार बार एक चीज़ को आप जब दोहराते हैं तो आपकी मेमोरी का हिस्सा बनती है। तीसरा ये कि प्लानिंग के हवाले से बहुत ज़बरदस्त चीज़ है, क्योंकि जब आप एक मनसूबाबंदी कर रहे होते हैं तो अपने आप को बार बार बता रहे होते हैं, और मनसूबे के अंदर या उन चीज़ों के अंदर अगर कोई कज्जी, खामी, फ्लॉ, तो वो आपकी जो सेल्फ टॉक है, जो इनर स्पीच है, उसके अंदर ही उसकी करेक्शन होती चली जाती है। इसके अलावा जो है कि ये आपका जो फोकस है वो इंक्रीज़ करता है, या आपका जो इर्तिकाज़ है, जो आपकी तवज्जो है, उसको ये इंक्रीज़ करता है। जब आप बार बार अपने आप से गुफ्तगू करते हैं तो जिस भी आप मामलात में, यानी चाहे वो आपके दफ्तरी मामलात हैं या रिलेशनशिप के मामलात हैं, तो उस फिनोमेना के हवाले से जो आपका फोकस है, जो आपका इर्तिकाज़ है, वो एक, जिसको आप कहते हैं ना सिंगल पॉइंट कंसंट्रेशन, या एक नुक्ते पे या उस एक इशू पे या उस एक मौजू पे इर्तिकाज़ कहीं ज़्यादा बढ़ता है, तवज्जो कहीं ज़्यादा बढ़ती है। और जितनी इंसानी ज़हन का ये बहुत ही बुनियादी चीज़ है, क्योंकि ये मल्टीटास्किंग नहीं करता, ये एक वक्त में एक ही टास्क करता है, तो उस टास्क के लिए भी जो कोरिलेशनिंग है, जब बहुत ही मजबूत ताल्लुक है, वो फोकस का है, वो तवज्जो का है कि किस कदर जितनी तवज्जो होगी वो काम जो है उतना बखैर व असलूबी होगा। और इसके अलावा फिर आपका जो इमोशंस हैं या जज्बात हैं, उनकी जो रेगुलेशन है उसके लिए बहुत ज़बरदस्त चीज़ है, क्योंकि जब आप, ये बेसिकली एक थेरेपी का काम करता है। बहुत सारी ऐसी सिचुएशंस जहाँ पे जनरली आप किसी कंसल्टेंट के पास जाते हैं, किसी साइकोलॉजिस्ट के पास जाते हैं, तो वहाँ जनरली जिस तरह साइको एनालिसिस है, तो उसमें जो तरीक़ाकार इख्तियार किया जाता है वो आपको उस बोलने का तरीक़ाकार इख्तियार किया जाता है। तो जब आप ज़्यादा बोलते हैं, जितना आप बोलते चले जाते हैं, ये आपके लिए एक थेरेपी होती है। तो जो सेल्फ टॉक है,
یہ بھی ایک طرح کی تھیراپی ہے. اس میں بس ایک سائیکالوجسٹ نہیں ہوتا, بٹ ادروائز آپ ایک چیز کو جب بار بار دہراتے ہیں, اپنے آپ سے بولتے ہیں, تو نہ صرف یہ کہ آپ کا فوکس بہتر ہوتا ہے, نہ صرف یہ کہ منصوبہ بندی کے والے سے آپ بہتر ہوتے ہیں, نہ صرف یہ کہ آپ کی میموری بہتر ہوتی ہے, بلکہ آپ کی ایموشنز ہیں, جذبات جو ہیں وہ ریگولیٹ ہوتے ہیں. یعنی آپ ایک غصے کے حوالے سے جب آپ اپنے ساتھ بات کر رہے ہیں اور کسی اور بندے کے بارے میں, کسی اور انسان کے بارے میں, تو بہت ساری جگہوں پہ اس کو آپ کو ری چیک کرنا, اس کو دوبارہ سے دیکھنے کا ایک موقع ملتا ہے, تاکہ آپ کے بیہیویئر میں بہت ساری موڈیفیکیشن, یعنی پازیٹیو ایک موڈیفیکیشن یا بیہیویئر جو ہے وہ بہتر ہو سکتا ہے. ایک اور چیز جس کو ہم نے بہت زیادہ سائیکالوجی میں دیکھا, وہ دیکھا کہ آپ کا جو کام ہے, وہ کوئی بھی کام ہے, لکھنے پڑھنے کا کام ہے, یا آپ سپورٹس میں ہیں, یا کسی طرز کا بھی کام ہے, وہ جس چیز سے بہت زیادہ افیکٹ ہوتا ہے, یا جو چیز اس پہ بہت زیادہ اثر انداز ہوتی ہے منفی طور پہ, وہ ذہنی دباؤ ہے, وہ سٹریس ہے. اور سٹریس جو ہے وہ وقتی طور پہ ایوولوشن میں اس نے ایک بڑا مثبت کردار ادا کیا, اور یقینی آج بھی یہ مثبت کردار ادا کرتا ہے, کیونکہ سٹریس جو ہے وہ آپ کا فوکس بڑھاتا ہے. لیکن جو لانگ ٹرم سٹریس ہے یا ایکیوٹ سٹریس ہے, وہ اتنا ہی آپ کی جو معاملات ہیں ان کو خراب کرتا ہے. تو سیلف ٹاک کے حوالے سے جو اسٹڈیز کی گئی اس میں سے ایک چیز یہ بھی پتہ چلی, یعنی جو انر سپیچ ہے یا جو اپنے ساتھ آپ بات کرتے ہیں, اس سے ایک چیز یہ بھی معلوم ہوا کہ اس سے ذہنی دباؤ بھی کم ہوتا ہے. لیکن یہاں پہ ایک چیز بہت میٹر کرتی ہے, وہ یہ ہے کہ جس طرح سکے کے دو رخ ہوتے ہیں, ہر معاملے کے دو رخ ہوتے ہیں. آپ اپنے آپ سے جو گفتگو کر رہے ہیں اس کا کنٹینٹ کیا ہے, کیا وہ مثبت ہے یا وہ منفی ہے. اور اگر آپ اپنے آپ کو کرٹیسزم کر رہے ہیں تو وہ سطح کیا ہے, کیونکہ خاص سطح کی کرٹیسزم جو ہے اس کو تو پازیٹیو کہا جا سکتا ہے, وہ آپ اپنے اوپر ایک چیک رکھ سکتے ہیں اور اپنے آپ کو بہتر سے بہتر کرتے چلے جاتے ہیں. لیکن ایک خاص طرز کا کرٹیسزم ایک خاص سطح سے جب بڑھتا ہے وہ اچھے نتائج نہیں دیتا, اور اتنا ہی سیلف اسٹیم کو ہرٹ کرتا ہے, آپ کی جو خود اعتمادی ہے اس کو ہرٹ کرتا ہے, اور اس کے ساتھ بہت سارے اور چیزیں جو ہیں وہ اس کے ساتھ جڑی ہوئی ہیں, تو وہ خود اعتمادی کو کم کرنے کا باعث بنتا ہے. تو یہ جو آپ اپنے ساتھ گفتگو کرتے ہیں اس کا مثبت ہونا بہت زیادہ ضروری ہے. ابھی جو آپ دیکھتے ہیں کہ ایک بہت ہی افیکٹو جو تھیراپی ہے وہ کوگنیٹو بیہیویئرل تھیراپی ہے, جو کہ سائیکالوجسٹ کرتے ہیں, اور سی بی ٹی کے اندر بھی, یعنی جو سب سے افیکٹو سب سے مؤثر تھیراپی ہے, اس کے اندر بھی جو سیلف ٹاک ہے اس کا بہت ہی امپورٹنٹ اور بہت ہی اہم حصہ ہے. یعنی جو انر سپیچ ہے اس کو درست کرنے کے لیے جو سی بی ٹی کے جو ماہرین ہوتے ہیں, جو سائیکالوجسٹ ہوتے ہیں, وہ کوشش کرتے ہیں کہ آپ کی جو اپنے ساتھ جو گفتگو ہو وہ مثبت ہو. کیونکہ وہ جب مثبت ہوتی ہے تو وہ جو ایک سرکل ہے جس میں کہ کمپلشن, یعنی اس سے پہلے تھاٹس ہوتی ہیں, یعنی جو آپ سوچ ہے, سوچ کے بعد وہ بیہیویئر میں کنورٹ ہوتی ہے, تو وہ بیسیکلی یہ چاہ رہے ہوتے ہیں کہ جب آپ تھاٹس آپ کی موڈیفائی ہوں, یا تھاٹس آپ کی تبدیل ہوں, یا سوچ کی سطح پہ جب آپ کی تبدیلی ہوگی, تو آٹومیٹیکلی آپ کے رویے کے اندر وہ ظاہر ہوگی, اور وہ جو پورا سرکل ہے وہ نرملائز ہو جائے گا, آپ کی زندگی نرملائز ہو جائے گی. سو اوورآل ہم دیکھتے ہیں کہ جب انسان پیدا ہوتا ہے تو وہ جو بچے ہیں وہ اپنے ساتھ گفتگو کرتے ہیں, اور کمال گفتگو کرتے ہیں, آپ سنتے ہی ہوں گے. اور وہ جو گفتگو ہے وہ ہمیں بتاتی ہے کہ وہ جب ہم اس لیول پہ اسٹڈی کرتے ہیں تو ہمیں معلوم ہوتا ہے کہ وہ آنے والے چیلنجز سے نبردار ہونے کے لیے فطرت ان کو تربیت فراہم کر رہی ہے. لیکن جو چیلنجز ہیں وہ پوری زندگی رہتے ہیں, تو ان چیلنجز سے نمٹنے کے لیے یہ جو انر اسپیچ کا فنامنا ہے یہ اٹس کوائٹ نارمل اور بہت ہی اچھا ہے اور بہت ہی مثبت ہے. یہ اس حد تک مثبت ہے جس حد تک آپ کی گفتگو اپنے ساتھ مثبت ہے.